बैरिस्टर उमर नाइस साहब, इस वक्त जबकि हम प्रोग्राम रिकॉर्ड कर रहे हैं, सो पाकिस्तान तहरीक इंसाफ ने गालिबन अपनी पार्लियामेंट्री कमेटी में फैसला कर लिया है कि कल कौमी सलामती वाली मीटिंग में शिरकत करेंगे। आप वहीं से तशरीफ़ ला रहे हैं। हाँ जी बिल्कुल, मौक़िफ़ तमाम पार्टी ने सामने रखे, मुख्तलिफ लोगों ने उस पर बातचीत की। पहले यही बीच में आ रहा थी क्योंकि देखें बुनियादी तौर पे पिछले 1.5 माह से एक सिचुएशन इस तरह की बनाई गई है कि इमरान खान साहब से एक्सेस नहीं है और एक बड़ा मेजर डिसीजन लेने जा रहे हैं। तो कलेक्टिव विजडम्स के साथ फ़ैसला किया गया क्योंकि एक ये नेशनल सिक्योरिटी की एक ब्रीफिंग है, एक स्टैंडिंग कमेटी को ब्रीफिंग दी जाएगी जिस एक्सटेंशन में मुस्लिम लीग नून PTI मुख्तलिफ जमातें पार्टिसिपेट करेंगी। तो क्या है ऑपरेशन की, क्या नौइयत है, क्या करना चाह रहे हैं, तो वो चीज़ सामने आ जाए तो फिर जो चीज़ सामने आ जाएगी उसका सारा जो है ना मुद्दा लेके इमरान खान साहब के पास चले जाएंगे और जो भी इंडोर्समेंट लेनी होगी या जो भी मौक़िफ़ होगा उसके बाद दिया जाएगा। नहीं यानी कि अभी भी हतमी फैसला नहीं किया आप लोगों ने? पार्टिसिपेट करने का तो फैसला कर लिया, इसमें भी लेकिन डिवीज़न थी इसमें बिल्कुल थी कि भाई इमरान खान साहब से क्योंकि पूछा नहीं गया तो हम एक इतना मेजर स्टेप ले रहे हैं तो भाई लेना चाहिए नहीं लेना चाहिए, तो उस पर कलेक्टिवली फिर यही डिसाइड हुआ कि पार्टिसिपेट लेकिन आपके नज़दीक ये जो सेकंड ओपिनियन है वो होनी नहीं चाहिए थी रादर? नहीं वो देखिए इमरान खान से क्या मुशावरत लाजमी है? देखिए पार्टी के चेयरमैन हैं, पार्टी के चेयरमैन हैं और उनका एक हमेशा से मौक़िफ़ रहा है अफ़गानिस्तान के हवाले से ओवरऑल जो टेररिज्म को किस तरह से डील करना है, वो लोकल इंगेजमेंट की बात करते हैं, बहुत सारी चीज़ें हैं। और इस वक्त जो दहशतगर्दी की लपेट में बहुत ज़्यादा इमरान खान इनकार कर सकते थे कि जी नहीं जाएं कौमी इस्लाम की कमेटी की मीटिंग में? उनसे मुशावरत करके पॉइंट्स तो लिए जा सकते हैं ना कि किन किन चीज़ों पे बात होनी है, क्योंकि देखें खाली ब्रीफिंग नहीं है, ये कल 11 बजे सेशन स्टार्ट होगा जिसमें स्टार्टिंग में जो आपके बेसिकली ISI से DGMO वो ब्रीफिंग देंगे, उसके बाद फ्लोर ओपन हो जाएगा, क्वेश्चन आंसर होने हैं। तो बहुत सारी चीज़ें हैं जो डिबेट होंगी और ये कोई घंटे डेढ़ का इजलास नहीं है, ये 11 बजे से शुरू होगा जो शाम 4 बजे शायद उसके बाद भी चला जाए। तो उस तरह की नौइयत में मेरे ख्याल से ऑल एनकम्पसिंग अप्रोच होनी चाहिए, लीडरशिप की इनपुट होनी चाहिए। तो मैं समझता हूँ एक हैंडीकैप के साथ PTI जा रही होगी मगर उस हैंडीकैप को इंशाल्लाह ताला कलेक्टिव विजडम के साथ दूर अभी भी आप समझते हैं कि हैंडीकैप होगा, यानी कि इमरान खान से मुलाकात आपकी बिफोर दिस मीटिंग नहीं करवाई जा रही है, ये होनी चाहिए थी कि पार्टी में किसी और के पास माइंड नहीं है टू मेक डिसीजंस? नहीं देखें ये तो इन पे अप्लाई करता है, प्राइम मिनिस्टर कौन, चीफ मिनिस्टर कौन, डिप्टी प्राइम मिनिस्टर कौन, फॉरेन मिनिस्टर कौन, सारा फैमिली से, फैमिली रन एंटरप्राइज नून लीग है, वो हमें कह रही है कि डिक्टेटरशिप है। वहाँ पे एक बंदे ने स्कैच से पार्टी की है, XPM है और ज़्यादा एक्सपीरियंस है। देखें उसके दौर में क्या ये दहशतगर्दी के हमले थे, आप डेटा उठा के देख लें, आज जो बलूचिस्तान में जो शहादतें हो रही हैं और जो दहशतगर्दी के हमले हो रहे हैं, पाकिस्तान टेररिज्म इंडेक्स पे दूसरे नंबर पे पहुँच गया। क्यों पहुँच गया, ये किस वजह से पहुँचा, ये सारी चीज़ें। और ये इमरान खान को रेलिवेंट करने की बातें नहीं, बात है अगर आपका लीडर इररेलेवेंट हो गया है इस माहौल में तो इसमें हम क्या कर सकते हैं। बात है आपने अपनी सियासत देखनी, हमने अपनी सियासत देखनी है और हमें पता है कि जो इस वक्त इमरान खान रोल प्ले कर सकते हैं तमाम रेलिवेंट स्टेक होल्डर्स पे टेबल पे लाने के, वो ये हुकूमत में होने के बावजूद वो सलाहियत नहीं रखते। और मैं समझता हूँ कि इस यूनिक कर सकते हैं, देखें इमरान खान ऐसा ये यूनिक कर सकते हैं जो बेसिकली इस वक्त KPK में डिफरेंट फैक्शंस क्रिएट हुए हैं, जो इस वक्त पख्तूनों के अंदर रिजेंटमेंट ग्रो कर रही है, जो इस वक्त BLA तो छोड़ दे वो टेररिस्ट ऑर्गेनाइजेशन है, मगर जो बलोच सरदार जो वो तो है, मैं उनकी तो बात ही नहीं कर रहा, टेररिज्म से हट के मैं बात कर रहा हूँ जो और नाराज़ लोग हैं जो इस वक्त कौमी धारे में नहीं हैं, जिन्हें आप वाइट लिस्ट में डालते हैं, उनको कौन कर सकता है, इन्वॉल्व कर सकता है। वो इस वक्त इमरान खान की ज़ात है जो इन सबको टेबल पे ला सकता है। कल आप लोग जब कमेटी की मीटिंग में जाएंगे तो क्या प्रपोजल्स लेके जाएंगे, आप लोगों का माइंड क्या होगा वहाँ जाकर? ये बड़ा आसान हल होता है, आप किसी के पीछे छुप जाएं। अब ये ऑपरेशन की आड़ में पॉलिटिकल साइड छुपना चाह रही है। देखिए ऑपरेशन एक लिमिटेड सा एस्पेक्ट है कि आपको नज़र आ रहा है कि प्रोविंशियल लेवल पे जो आपकी लॉ इन्फोर्समेंट एजेंसीज फेल हो गई, तो अब आपको मिलिट्री को इन्वॉल्व करना पड़े ऑपरेशन के लिए, अदरवाइज़ तो नीड ना होती। अगर आपके लेवीज काम कर रहे होते, पुलिस कर रहे होते, ठीक है, वो अगर वक्ती तौर पे ऑपरेशन हो भी जाएगा, आपने कैंप्स उखाड़ लिए, बंदे मार दिए, बंदे को अफगानिस्तान भाग जाएंगे, कोई सिंध में फैल जाएगा, कोई किधर चला जाएगा, डिस्प्लेसमेंट। सेकेंड स्टेप क्या होगा, जो महरूमी हैं क्या वो ख़त्म हो जाएंगी, क्या पॉलिटिकल
پولیٹیکل سائڈ نے وہ انگیجمنٹ نہیں کرنی. پیپلز پارٹی نے ایک آغاز حقوق بلوچستان کا جو ہے نا سلسلہ شروع کیا تھا, ٹھیک ہے. اس کے بعد پرائم منسٹر عمران خان آئے 2021 اکتوبر میں, کیبنٹ نے اپروول دی, 600 ارب روپے کا پیکج دیا تھا. کس لیے دیا تھا؟ 13 ڈیمز بننے تھے, روڈ نیٹ ورکس بننا تھا, اسکول انفراسٹرکچر بننا تھا, کہ بلوچستان کو قومی دھارے میں تو لائیں. ٹھیک ہے, وہ آپ کہیں کہ جی الزامات لگاتے ہیں, وہ کہتے ہیں ہماری سوئی گیس کی سوئی کھا گئے, ہمیں دے نہیں رہے, ٹھیک ہے, باقی منرلز کا جھگڑا ہو گیا, مگر ہم تو انہیں بنیادی سہولیات ہی نہیں دے رہے. ہم یہ بھی نہ مانیں پینے کا صاف پانی نہیں دے رہے ہم. مطلب اس طرح کی جو ہے نا لیونگ کنڈیشن ہے. ایک نارمل بلوچ کے پاس آن ایوریج 2 جوڑے کپڑے سے زیادہ نہیں ہے. جب یہ صورتحال ہوگی تو کیا قوم میں ایلینیشن نہیں بڑھے گی؟ کیا پولیٹیکل سائڈ کی یہ ذمہ داری نہیں ہے کہ ان لوگوں پہ خرچ کریں, ان لوگوں کو انوالو کریں؟ چیف منسٹر بلوچستان سے ڈس ایگری کرتے ہیں کیونکہ وہ کہہ رہے تھے کہ بلوچستان کا مسئلہ سوشل ڈپریویشن کا یا سوشل گریونسز کا نہیں ہے. تو اگر یہ تو پھر تو میں سمجھتا ہوں کہ انہوں نے پھر بلوچستان پھر کے دیکھا ہی نہیں ہے. پھر بلوچستان کے ہوں پڑے, مگر یہ دیکھیں پھر یہ دیکھیں حالات کا پتہ ہی نہیں. دیکھیں آپ جو پہلے بندوق اٹھا کے رکھتے تھے لیکن اب قومی دھارے میں اس قسم کے بلوچ ہیں. ہب چوکی سے آگے کراس کر کے دیکھ لیں, بلوچستان کی صورتحال ہی اور نظر آئے گی. دیکھیں لوگوں کو انگیج کرنا آج کل کے دور میں کوئی مشکل کام نہیں ہے, تھوڑا سا دل بڑا کرنا ہے. بات ہے تمام پولیٹیکل ایڈوائز کی رانا صاحب کو بھی ہے, بالکل 100%. دیکھیں پولیٹیکل سائڈ کے لیے سب سے بڑا اس وقت خطرہ کیا ہے؟ دیکھیں ہم سارے آپس میں لڑ رہے ہیں مگر ہمیں ریئلائز ہی نہیں ہو رہا کہ یہ پولیٹیکل فورسز نے ہماری جگہ لے لی ہے. دیکھیں جن کا اس صوبائی اسمبلی میں نمائندگی نہیں, ٹھیک ہے, وہ ہم سے بڑے بڑے جلسے کر رہے ہیں. پولیٹیکل فورس کوئی لیڈر آپ کہیں کہ جی جا کے کہیں جو ہے نا گوادر میں جا کے جلسہ کر لے, کر سکتا ہے؟ نہیں کر سکتا. مگر وہ 1 گھنٹے کے میں جو ہے نا 20 25 ہزار لوگ اکٹھے کر لیں گے. وہ کیوں اکٹھے کر لیں گے؟ لوگ ان کی طرف کیوں متوجہ ہو رہے ہیں؟ دیکھیں کہیں نہ کہیں تو ہماری غلطی ہے. تو وہ اس ویکیوم کو کس نے فل کرنا ہے؟ یہ کہتے ہیں نہیں بس آپریشن, ان کے پیچھے ہم چھپ جائیں, وہ وقتی طور پہ آپریشن کریں, ہمیں کوئی نہ پوچھے. سو پی ٹی آئی کی کل تجویز کیا ہوگی, مائنڈ کیا ہوگا کہ ٹھیک ہے آپ کو جہاں آپریشن کی ضرورت ہے جن ایریاز میں وہاں کریں, لیکن ساتھ ساتھ آپ ان کے جو گورننس کے مسائل ہیں ڈائیلاگ کے ساتھ 100% انہی چیزوں پہ فوکس کرنا پڑے گا. اگر نہیں کریں گے تو دیکھیں یہ کیونکہ کے پی میں بڑی ایک ڈفرنس آف اوپینین نا ود وفاق, کہ آپ کہتے ہیں کہ ہم کل ٹی ٹی پی کے ساتھ بات کریں گے, ریاست کہتی ہے کہ ہم ان کو ایلیمنیٹ کریں گے. وہاں کیا ہوگا؟ دیکھیں کل آپریشن کر کے پی کے گورنمنٹ نے دکھایا. کرک والے اگر آپ مثال دیکھ لیں, ٹھیک ہے, پچھلے کتنے دنوں سے سٹینڈ آف بنا ہوا تھا. دیکھیں ڈسپائٹ لاجسٹیکل شارٹ کمنگس, کل آ کے مطلب 500 سے زیادہ دہشت گرد جو ڈفرینٹ ہائیڈ آؤٹس بنائی ہوئی تھی ساری اکھاڑ پھینکی. بات ہے تھوڑا سا سپورٹ تو کر کے دیکھیں. انہوں نے کیا بالکل. تو یہ کیوں نہیں؟ دیکھیں دہشت گرد کو تو سب سے آسان ہوتا ہے ڈسپلیس کرنا. بات ہے کہ اکٹھے تو ہوئیں. بات ہے جب لوکل کمیونٹی پولیسنگ ہی کرنا چھوڑ دے, جب لوکل آپ کمیونٹی کو کوئی اختیار ہی نہ دے. دیکھیں کے پی کے اور بلوچستان کی تو ڈائنامکس ایسے ہیں کہ ہر گھر میں کلاشن کوف ہے, وہاں دہشت گرد کیسے کھلے پھر سکتے ہیں؟ بات ہے آپ ان کا سہارا تو بنے, انہیں